बाप रे बाप, अगे माई गे माई कितने ठंडा हो रे। पप्पा रे पप्पा, अरे करे के तो कर लबो रे मैया। अगे मैया धोबो कैसे गे। अरे बाप रे बाप, बहिन कट्टा पूरा पजड़िया सिर सिवा दल को रे मैया। कोई देख तो नहीं रहा। ये जे गोड़ा का चाहिए तेरी बहन के निकलो है कहाँ नहीं ठंडा वाला। हवा निकले पर मिजाज मस्त हो जाए। दुनिया में कोई काम हो तो अच्छा काम ही हो। भोरे भोरे हगना। अरे अरे साला उधर से तुको बुतरू आ रहा है। बाप रे, अभी तो पूरा होबो नहीं कैले। अच्छा जाइल दही सले बले बुतरुगन चल जीते, हमरा की करते। बाऊ कता वाला करे जीतना। अरे सिकना डीजल बात रे। चल चल पटा ये दैया। चल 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 निकलो हो तो जैसे लगो हो ने कि पानी में बुलबुला छूट रहा हो। सिकना अपने तारा तर हग लो। अरे बाबे जबरे तारा नहीं रे। हाथ बाबा ई पर की गड़बड़ कर दिए साला। तू यहाँ सो के अभी आवे खलो रे। के बाबा निकल लो कि ना। गे बाबा तानी जोर लगा के हमरे तारा तर गुरा गलो बाबा। बाबा बहुत कान का गम का दल को बाप रे। नाको का मत जीतो। हाय रे बहिन टेटा, अच्छा से हगल मुतेल भी नहीं देभी रे। कहवा तोर बापा तर के बेटवा बिगड़ गेलो है। गाड़िया के करा तोर लो बाबा। हां ज्यादा बोलो बहुत पानी हम गिरा दू समझ लो ने। ना बेटा ना बेटा, पनिया नहीं गिरे यहाँ बेटा। पनिया गिरे भी तो हम धोवे कैसे बेटा। ए बेटा पनिया नहीं गिरे यहाँ बेटा। ना बोतलिया में निशाना लगा के देखिए रे, गिरो है कि ना गिरो है। हम देखियो। अरे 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 काहे से कर रही रे। अरे अरे काहे से कर रही रे। अरे नहीं नहीं बेटा नहीं, ढलवा नहीं मारिया बेटा। अरे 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 तेरी बहेली धोबो कर बापा के हवा से रे। अगे बाबा ढलवा से पोछ ली जा। अगे बाबा ठंडा को ठंडा तेरी बहनिया के बात होयो। अरे बहन कुत्ता। आए भैया कैसन लगलो वीडियो बजरी कमेंटवा करके जरूर बताइया। और सुनो ने जिन्हें हमारे चैनलवा के सब्सक्राइब कर दो होने, बेल बटन भी दबा दिया और दूसरा के पास जरी शेयर कर दो, लाइक कर दो भैया। हैं एक दूसरा पार्ट भी बनेलिए, वो बड़ी मजा लगतो है समझ लो। ओकरा में बुढ़वा यार कुनकले मजा लगतो सच्चे को हो। और जरी ठंडा से बच के रहिए भैया। और अगर तोहर आसपास ऐसा बूढ़ा रहते तो उनका नहीं किच के चाहो खल। हम तो तुम्ही सबके हंसावे के लिए ऐसा वीडियो बनेलिए समझ लो। बुजुर्ग रखें उनका इज्जत करबो। जय हिंद।